ಓಂ ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಗುಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಶ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತ ಆನ ಶೃಣ್ವನ್ನೋತಿಭಿಃ ಸೀದಸಾದನಂ. ಓಂ ಮಹಾಗಣಾಧಿಪತಯೇ ನಮಃ. ಮಮ ಉಪಾತ್ತ ದುರಿತಕ್ಷಯದ್ವಾರ ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರಮುದ್ದಿಶ್ಯ ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಮಹಾನ್ಯಾಸಪಾರಾಯಣಂ ಕರಿಷ್ಯೆ. ಅಧಾತಃ ಪಂಚಾಂಗರುದ್ರಾಣಾಂ ನ್ಯಾಸಪೂರ್ವಕಂ ಜಪಹೋಮಾರ್ಚನಾಭಿಷೇಕವಿಧಿಂ ವ್ಯಾಖ್ಯಾಸ್ಯಾಮಃ. ಯಾತೆ ರುದ್ರಶಿವಾ ತನೂರಘೋರಾ ಪಾಪಕಾಶಿನಿ ತಯಾ ನಸ್ತನುವಾಶಂತಮಯಾ ಗಿರಿಶಂತಾಭಿಚಾಕಸೀಃ. ಶಿಖಾಯೈ ನಮಃ. ಅಸ್ಮಿನ್ಮಹತ್ಯರ್ನವೇಂತರಿಕ್ಷೇ ಭವಾಧಿ ತೇಷಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವಧನ್ವಾನಿ ತನ್ಮಸಿ. ಶಿರಸೇ ನಮಃ. ಸಹಸ್ರಾಣಿ ಸಹಸ್ರಶೋ ಯೇ ರುದ್ರಾಧಿಭೂಮ್ಯಾಂ ತೇಷಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವಧನ್ವಾನಿ ತನ್ಮಸಿ. ಲಲಾಟಾಯ ನಮಃ. ಅಗುಂಸಸ್ಸುಚಿಷದ್ವಸುರಂತರಿಕ್ಷಸದ್ಧೋತಾ ವೇದಿಷದತಿರ್ಧಿತ್ಯುರೋ ನಸತು ನೃಷದ್ವರಸದೃತಸದ್ಯೋ ಮಸದವ್ಯಾ ಗೋಜಾ ರತಜಾ ಅದ್ರಿಜಾ ಋತಂ ಬೃಹತ್. ಭ್ರುವೋರ್ಮಧ್ಯಾಯ ನಮಃ. ತ್ರಯಂಬಕಂ ಯಜಾಮಹೇ ಸುಗಂಧಿಂ ಪುಷ್ಟಿವರ್ಧನಂ. ಉರ್ವಾರುಕಮಿವ ಬಂಧನಾತ್ ಮೃತ್ಯೋರ್ಮುಕ್ಷೀಯಮಾಮೃತಾತ್. ನೇತ್ರಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ನಮಃ ಶ್ರುತ್ಯಾಯ ಚ ಪಥ್ಯಾಯ ಚ ನಮಃ ಕಾಟ್ಯಾಯ ಚ ನೀಪ್ಯಾಯ ಚ ನಮಃ ಸೂದ್ಯಾಯ ಚ ಸರಸ್ಯಾಯ ಚ ನಮೋ ನಾದ್ಯಾಯ ಚ ವೈಶಂತಾಯ ಚ. ಕರ್ಣಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಮಾನಸ್ತೋಕೇತನಯೇ ಮಾನ ಆಯುಷುಮಾನೋ ಗೋಷುಮಾನೋ ಅಶ್ವೇಷುರೀರಿಷಃ. ವೀರಾನ್ಮಾನೋ ರುದ್ರಭಾಮಿತೋ ವಧೀರ್ಹವಿಷ್ಮಂತೋ ನಮಸಾ ವಿಧೇಮತೆ. ನಾಸಿಕಾಯೈ ನಮಃ. ಅವತತ್ಯಧನುಸ್ತ್ವಗುಂ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಸತೇಷುಧೇ. ನಿಶೀರ್ಯ ಶಲ್ಯಾನಾಂ ಮುಖಾ ಶಿವೋ ನ ಸುಮನಾ ಭವ. ಮುಖಾಯ ನಮಃ. ನೀಲಗ್ರೀವಾಶ್ಚಿತಿಕಂಠಾಃ ಶರ್ವಾ ಅಧಃ ಕ್ಷಮಾಚರಾಃ ತೇಷಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವಧನ್ವಾನಿ ತನ್ಮಸಿ. ಕಂಠಾಯ ನಮಃ. ನೀಲಗ್ರೀವಾಶ್ಚಿತಿಕಂಠಾದಿವಗುಂ ರುದ್ರಾವುಪಶ್ರಿತಾಃ ತೇಷಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವಧನ್ವಾನಿ ತನ್ಮಸಿ. ಉಪಕಂಠಾಯ ನಮಃ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ವಾಯುಧಾಯ ನಾತತಾಯ ಧೃಷ್ಣವೇ. ಉಭಾಭ್ಯಾಮುತತೆ ನಮೋ ಬಾಹುಭ್ಯಾಂ ತವ ಧನ್ವನೆ. ಬಾಹುಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಯಾತೆ ಏತಿರ್ಮೀಷುಷ್ಟಮಹಸ್ತೆ ಬಭೂವತೆ ಧನುಃ. ತಯಾಸ್ಮಾನ್ ವಿಶ್ವತಸ್ತ್ವಮಯಕ್ಷ್ಮಯಾ ಪರಿಭುಜಾ. ಉಪಬಾಹುಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಪರಿಣೋ ರುದ್ರಸ್ಯ ಹೇತುರ್ವೃಣಕ್ತು ಪರಿತ್ವೇಷಸ್ಯ ದುರ್ಮತಿರಘಾಯೋಃ. ಅವಸ್ಥಿರಮಘವಧ್ಯಸ್ತನುಷ್ವಮೇಧ್ವಸ್ತೋಕಾಯತನಯಾಯ ಮೃಣಯ. ಮಣಿಬಂಧಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಯೇ ತೀರ್ಥಾನಿ ಪ್ರಚರಂತಿ ಶೃಕಾವಂತೋ ನಿಷಂಗಿಣಃ ತೇಷಾಗುಂ ಸಹಸ್ರಯೋಜನೆ ವಧನ್ವಾನಿ ತನ್ಮಸಿ. ಹಸ್ತಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಸದ್ಯೋ ಜಾತಂ ಪ್ರಪದ್ಯಾಮಿ ಸದ್ಯೋ ಜಾತಾಯ ವೈ ನಮೋ ನಮಃ. ಭವೇ ಭವೇನಾದಿಭವೇ ಭವಸ್ವ ಮಾಂ ಭವೋದ್ಭವಾಯ ನಮಃ. ಅಂಗುಷ್ಟಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ವಾಮದೇವಾಯ ನಮೋ. ಜ್ಯೇಷ್ಠಾಯ ನಮಃ. ಶ್ರೇಷ್ಠಾಯ ನಮೋ. ರುದ್ರಾಯ ನಮಃ. ಕಾಲಾಯ ನಮಃ. ಕಲವಿಕರಣಾಯ ನಮೋ. ಬಲವಿಕರಣಾಯ ನಮೋ. ಬಲಾಯ ನಮೋ. ಬಲಪ್ರಮಥನಾಯ ನಮಃ. ಸರ್ವಭೂತದಮನಾಯ ನಮೋ. ಮನೋನ್ಮನಾಯ ನಮಃ. ತರ್ಜನೀಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಅಘೋರೇಭ್ಯೋ ಥಘೋರೇಭ್ಯೋ ಘೋರಘೋರತರೇಭ್ಯಃ ಸರ್ವೇಭ್ಯಃ ಸರ್ವಶರ್ವೇಭ್ಯೋ ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ರುದ್ರರೂಪೇಭ್ಯಃ. ಮಧ್ಯಮಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ತತ್ಪುರುಷಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಮಹಾದೇವಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ರುದ್ರಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಅನಾಮಿಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ಈಶಾನಃ ಸರ್ವವಿದ್ಯಾನಾಮೀಶ್ವರಃ ಸರ್ವಭೂತಾನಾಂ ಬ್ರಹ್ಮಾಧಿಪತಿರ್ಬ್ರಹ್ಮಣೋಧಿಪತಿರ್ಬ್ರಹ್ಮ ಶಿವೋ ಮೇ ಅಸ್ತು ಸದಾ ಶಿವೋಂ. ಕನಿಷ್ಠಿಕಾಭ್ಯಾಂ ನಮಃ. ನಮೋ ವಕ್ಕಿರಿಕೆಭ್ಯೋ ದೇವಾನಾಗಂ ಹೃದಯೇಭ್ಯೋ ನಮೋ ವಿಕ್ಷೀಣಕೇಭ್ಯೋ ನಮೋ ವಿಚಿನ್ವತ್ಕೇಭ್ಯೋ ನಮ ಆನಿರ್ಹತೇಭ್ಯೋ ನಮ ಆಮೀವತ್ಕೇಭ್ಯಃ. ಹೃದಯಾಯ ನಮಃ.
नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः पार्श्वाभ्यां नमः विद्यं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्नशेषव आभुरस्य निषङ्गधिः जठराय नमः हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदादारपृथिवीं ज्यामुते मां कस्मै देवाय हविषा विधेम नाभ्यै नमः मीढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि कट्यै नमः ये भूतानामधिपतयो विशिकाशक्कपर्दिनः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि गुह्याय नमः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि अण्डाभ्यां नमः सशिरा जातवेदाः अक्षरं परमं पदं वेदाभागुं शिरसि माता आयुष्मन्तं करोतु माम् अपानाय नमः मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितं मानोवधिः पितरं मोत मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः ऊरुभ्यां नमः एष ते रुद्रभागस्तं जुषस्वतेन वशेन परो मूजवतोतीह्यवत तथन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः जानुभ्यां नमः सगुं सृष्टजित्स्वमपाबाहुशभ्योर्ध्वधन्वा प्रतिहिताभिरस्ता बृहस्पते परिदीया रथेन रक्षोहामित्रागुम् अपबाधमानः जङ्घाभ्यां नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो ह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु गुल्भाभ्यां नमः ये पथां पतिरक्षय ऐलभृदायं युधः तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि पादाभ्यां नमः अध्यवोचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषको अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च उपकवचाय नमः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करं नमः तृतीयनेत्राय नमः प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोरार्त्नियोर्यां याश्च ते हस्त इषवः पराता भगवो वपा अस्त्राय फटु य एतावन्तश्च भूयागुंसश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि इति दिग्बन्धः ॐ नमो भगवते रुद्रायेति नमस्कारं न्यसेत् ॐ मूर्ध्ने नमः नं नासिकायै नमः मों ललाटाय नमः भं मुखाय नमः गं कण्ठाय नमः वं हृदयाय नमः तें दक्षिणहस्ताय नमः रुं वामहस्ताय नमः द्राम्नाभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनातिभवे भवस्व मां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊरुमध्यमाभ्यां नमः अघोरेभ्यो थघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः हृदयाय नमः
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। मुखाय नमः ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों मूर्ध्ने नमः। अस्य श्रीहंसगायत्री स्तोत्रमहामन्त्रस्य अव्यक्तपरब्रह्म ऋषिः अनुष्ठुप्छन्दः परमहंसो देवता हंसां बीजं हंसीं शक्तिः हंसूं कीलकं परमहंसप्रसादसिद्ध्यर्थे जपे विनियोगः। हंसाम् अङ्गुष्ठाभ्यां नमः हंसीं तर्जनीभ्यां नमः हंसूं मध्यमाभ्यां नमः हंसैं अनामिकाभ्यां नमः हंसौं कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकरपृष्ठाभ्यां नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसूं शिखायै वषटु हंसैं कवचाय हुं हंसौं नेत्रत्रयाय वंषटु हंसः अस्त्राय फटु भूर्भुवस्सुवरोमिति दिग्बन्धः। ध्यानम् गमागमस्तं गमनादिशून्यं चिद्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्थं नमामि हंसं परमात्मरूपम्। देहो देवालयः प्रोक्तो जीवो देवः सनातनः यदेजज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। हंस हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्। हंस हंसेति यो ब्रूयाद्धंसो नाम सदाशिवः एवं न्यासविधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत्। अथ सम्पुटीकरणम् इन्द्रादीन् दिक्षु विन्यस्य ॐ भूर्भुवस्सुवः ॐ त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रम् हुवेनुशक्रं पुरुहूतमिन्द्रग् स्वस्ति नो मघवाधात्तिन्द्रः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं त्वं नो अग्ने वरुणस्य विद्वां देवस्य हेडो वयाशिशिष्ठाः यजिष्ठो वह्नितमश्वोऽसु च नो विश्वाद्वेषागुंसि प्रमुमुध्यस्मतु। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नम् आग्नेयदिग्भागे अग्नये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ सुगं नः पन्थामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजाः यस्मिन्नेनमभ्यषिञ्चं तदेवाः तदस्य चित्रगुं हविषा यजाम। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ दक्षिणदिग्भागे यमाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ भं असुन्वन्तम यजमानमिच्छस्तेन स्येत्यां तस्करस्यान्वेषि अन्यमस्मदिच्छसात इत्या नमो देवि निरृते तुभ्यमस्तु। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ भं निरृति दिग्भागे निरृतये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ गं तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह भोज्युरुषकं समान आयुः प्रमोषीः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ गं पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ वं आनो नियुद्भिष्यति नीभिरध्वरं सहस्रिणीभिरुपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषि मादयस्व यूयं पात स्वस्तिभिः सदा नः। ॐ नमो भगवते रुद्राय ॐ वं वायुं यदिग्भागे वायवे नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तें वयगुं सोमं व्रते तव
मनस्तनूषु बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी ॐ नमो भगवते रुद्राय ॐ तीं उत्तरदिग्भागे कुबेराय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ रुं तमीशानं जगतस्तस्तु षस्पतिं धियं जिन्वमवसे हूमहे वयं पूषा नो यथा वेदसामसद्वृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये ॐ नमो भगवते रुद्राय ॐ रुं ईशान्यदिग्भागे ईशानाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ द्रां अस्मे रुद्रामेहना पर्वतासो वृत्रहत्ये भरभूतो सजोषाः यस्यंसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ द्राम् ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यं श्योना पृथिविभवा वृक्षरा निवेशनि यच्छानः शर्म सप्रथाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ यं अधो दिग्भागे पृथिव्यै नमः आदौ प्रणवमुच्चार्य व्याहृतिः प्रणवं ततः बीजं मन्त्रं समुच्चार्य मन्त्रां ते बीजमुच्चरेतु अथ दशाङ्गरौद्रीकरणम् ॐ भूर्भुवस्सुवः ॐ ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च त्रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगुं हवे हवे सुहवगुं सूरमिन्द्रम् हुवेनुशक्रं पुरुहूतमिन्द्रगु स्वस्ति नो मघवाधात्विन्द्रः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ललाटस्थाने इन्द्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च त्वं नो अग्ने वरुणस्य विद्वां देवस्य हेडो वयासि शिष्ठाः यजिष्ठो वह्नितमस्वोऽसु च नो विश्वाद्वेषागुंसि प्रमुमुख्यस्मतु ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नेत्रस्थाने अग्नये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च सुगं नः पन्थामभयं कृणोतु यस्मिन्नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभ्यषिञ्चं तदेवाः तदस्य चित्रगुं हविषा युजाम ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ कर्णस्थाने यमाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन सेत्यां तस्करस्यान्वेषि अन्यमस्मदिच्छसात इत्यानमो देवि निरुते तुभ्यमस्तु ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ मुखस्थाने निरुतये नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह भोज्युरुषगं समान आयुप्रमोषीः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ बाहुस्थाने वरुणाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च आनो नियुद्भिष्यति नेभिरध्वरम्
सहस्रणीभिरुपयाहि यज्ञम् वायो अस्मिन् हविषिमादयस्व यूयम् पात स्वस्तिभिः स्वदानः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ वं नासिकास्थाने वायवे नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ तीं ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च वयगुं सोमं व्रते तव मनस्तनूषु बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ तीं जठरस्थाने कुबेराय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ रुं ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च तमीशानं जगतस्थस्तु शस्पतिं धियं जन्ममवशे हूमहे वयं पूषा नो यथा वेदसामसद्वृधे रक्षिता पायुरदब्धस्वस्तये ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ रुं नाभिस्थाने ईशानाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ द्रां ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च अस्मे रुद्रा मेहना पर्वता स्ववृत्रहत्ये भरहूतो सजोषाः यस्यंसते स्तुवते धायि वज्र इन्द्रज्येष्ठा अस्माम् अवन्तु देवाः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ द्रां मूर्ध्निस्थाने आकाशाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यं ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च श्योना पृथिविभवा वृक्षरा निवेशनि यच्छानः शर्म सप्रथाः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ यं पादस्थाने पृथिव्यै नमः प्रणवं व्याहुतिं बीजं शम्भवे च ततः परं दिङ्मन्त्रं शम्भवे चान्तं बीजं प्रणवमुच्चरेत् अथ षोडशाङ्गरौद्रीकरणम् ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अं विभूरसि प्रवाहणो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि ब्रूहि मामाहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अं शिखायै नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ आं वह्निरसिहं यवाहनो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि ब्रूहि मामाहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ आं शिरसे नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ इं श्वात्रोऽसि प्रचेता रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि ब्रूहि मामाहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ इं मूर्ध्ने नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ईं तुथोऽसि विश्ववेदा रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि ब्रूहि मामाहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ईं ललाटाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ उं उशिगसि कविरौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि ब्रूहि मामाहि गुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ उं नेत्राभ्यां नमः
ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ॐ अङ्घारिरशिबम्भारी रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ॐ कर्णाभ्यां नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अरुम् अवस्युरसिदुवस्वान् रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ रुं मुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अरूं सुन्ध्यूरसिमार्जालीयो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अरुं कण्ठाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अलुं सम्राडसि कृशानूरौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अलुं बाहुभ्यां नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अलुं परिषद्योऽसि पवमानो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अलुं हृदयाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ऐं प्रतक्वासि नभस्वान् रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ऐं नाभ्यै नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ऐं असमृष्टोऽसि हव्यसूदो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ऐं कट्यै नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ ॐ ऋतधामासि सुवर्ज्योतिरौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ ॐ ऊरुभ्यां नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ औं ब्रह्मज्योतिरसि सुवर्धामा रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ औं जानुभ्यां नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अं अजोऽस्येकपाद्रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अं जङ्घाभ्यां नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ अहः अहिरसि बुद्धियो रौद्रेणानीकेन पाहि माग्नेऽपि पृहि मामाहि पुंसीः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ अहः पादाभ्यां नमः त्वगस्तिगतैः सर्वपापैः प्रमुच्यते सर्वभूतेष्वपराजितो भवति
ततो भूतप्रेतपिशाच ब्रह्मराक्षसयक्षयमदूत शाकिनी ढाकिनी सर्पश्वापदवृश्चिकतस्करज्वराद्युपघाताः सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु मां सकुटुम्बं रक्षन्तु। मनोज्योतिर्जुषतामाद्यं विच्छिन्नं यज्ञगुं समिमं दधातु बृहस्पतिस्तनुतामिमं नो विश्वे देवा इह मादयन्तां। गुह्याय नमः। अबोध्यग्निः समिधा जनानां प्रतिधेनुमिवायति मुषासम् यह्वायुव प्रवयामुज्जिहानाः प्रभानवशिस्रतेनाकमच्छा नाभ्यै नमः। अग्निर्मूर्धादिवः ककुत्पतिः पृथिव्या अयम् अपागुं रेतागुं सिजिन्वति हृदयाय नमः। मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातमग्निं कविगुं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः। कण्ठाय नमः। मर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामृतेनाभिवस्ताम् उरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जयन्तुं त्वामनुमदन्तु देवाः। मुखाय नमः। जातवेदा यदि वा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोऽसि सम्प्रजाभ्यो यजमानाय लोकम् ऊर्जं पुष्टिं दददभ्याववृत्स्वा शिरसे नमः। ब्रह्मात्मन्वद सृजत तदकामयत समात्मनापद्येयेति आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै दशमगुं हूतः प्रत्यशृणोतु स दशहूतो भवतु दशहूतो हवैनामैषः तं वा एतं दशहूतगुं सन्तम् दशहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै सप्तमगुं हूतः प्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो हवैनामैषः तं वा एतगुं सप्तहूतगुं सन्तम् सप्तहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै षष्ठगुं हूतः प्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो हवैनामैषः तं वा एतगुं षड्ढूतगुं सन्तम् षड्ढोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै पञ्चमगुं हूतः प्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो हवैनामैषः तं वा एतं पञ्चहूतगुं सन्तम् पञ्चहोतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै चतुर्थगुं हूतः प्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो हवैनामैषः तं वा एतं चतुर्हूतगुं सन्तम् चतुर्होतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः तमब्रवीतु त्वं वै मेनेदिष्टगुं हूतः प्रत्यश्रौषीः त्वयैनानाख्यातारजिति तस्मान्नुहै रागुश्चतुर्होतार इत्याचक्षते तस्मात् शुश्रूषुः पुत्राणागुं हृद्यतमः नेदिष्ठो हृद्यतमः नेदिष्ठो ब्रह्मणो भवति य एवं वेद इति आत्मरक्षा कर्तव्या। येनेदं भूतं भुवनं भविष्यत् परिगृहीतममृतेन सर्वम् येन यज्ञस्त्रायते सप्तहोता तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माणि प्रचरन्ति धीरायतो वाचा मनसा चारुयन्ति यत्संवितमनुसंयन्ति प्राणिनस्तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपसो मनीषिणो यज्ञे कृण्वन्ति विदधेषु धीराः यदपूर्वं यक्षमन्तः प्रजानां तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु यत्प्रज्ञानमुत चेतो धृतिश्च यज्ञोतिरन्तरमृतं प्रजासु
यस्मान्न ऋते किञ्चन कर्म क्रियते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु सुषारथिरश्वानि वयं मनुष्यान्ने नीयते भीषुभिर्वाजिन इव हृत्प्रतिष्ठं यदजिरं जविष्ठं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यस्मिन् रुचः सामयजोगुंश यस्मिन् प्रतिष्ठारधनाभाविवाराः यस्मिग्गुश्चित्तगुं सर्वमोतं प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यदत्र षष्ठं त्रिशतगुं सुमीरं यज्ञस्य गुह्यं नवनावमाय्यं दशपञ्चत्रिंशतं यत्परं च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यज्जाग्रतो दूरमुपैति दैवं तदु सुप्तस्य तथैवैति दूरं गमं ज्योतिषां ज्योतिरेकं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु येनेदं विश्वं जगतो बभूव ये देवापि महतो जातवेदाः तदेवाग्निस्तमसो ज्योतिरेकं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु येन द्यौ पृथिवी चान्तरिक्षं च ये पर्वताः प्रदिशो दिशश्च येनेदं जगद्व्याप्तं प्रजानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ये मनोहृदयं ये च देवा ये दिव्या आपो ये सूर्यरश्मिः ते श्रोत्रे चक्षुषे सञ्चरन्तं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु अचिन्त्यं चाप्रमेयं च व्यक्ताव्यक्तपरं च यत् सूक्ष्माः सूक्ष्मतरं ज्ञेयं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु एकादशशतं च सहस्रं चायुतं च नियुतं च प्रयुतं चार्बुदं च न्यर्बुदं च समुद्रश्च मध्यं चान्तश्च परार्थश्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ये पञ्चदशशतकं सहस्रमयुतं न्यर्बुदं च ते अग्निचित्येष्टकास्तगुं शरीरं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु वेदाहमेतं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् यस्य योनिं परिपश्यन्ति धीरास्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यस्येदं धीराः पुनन्ति कवयो ब्रह्माणमेतं त्वावृणत इन्दुं स्थावरं जङ्गमं जौराकाशं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरं चैव यत्परात् चैव यत्परं यत्परात् परतो ज्ञेयं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु परात् परतरो ब्रह्मा तत्परात् परतो हरिः तत्परात् परतोऽधीशस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु या वेदादिषु गायत्री सर्वं व्यापी महेश्वरी ऋग्यजुस्सामाधर्वैश्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु यो वै देवं महादेवं प्रणवं परमेश्वरं यः सर्वे सर्ववेदैश्च तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु प्रयतः प्रणवोङ्कारं प्रणवं पुरुषोत्तमम् ओङ्कारं प्रणवात्मानं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु योऽसौ सर्वेषु वेदेषु पठ्यते ह्यज ईश्वरः अकायो निर्गुणो ह्यात्मा तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु गोभिर्जुष्टं धनेन ह्यायुषा च बलेन च प्रजया पशुभिः पुष्कराक्षं तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु कैलासशिखरे रम्ये शङ्करस्य शिवालये देवतास्तत्र मोदन्ते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो हस्तमुत विश्वतस्फात् संबाहुभ्यां नमति सम्पतत्रैर्या वा पृथिवी जनयन् देव एकस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु चतुरो वेदानधीयीत सर्वशास्त्रमयं विदुः इतिहासपुराणानां तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु मानो महान्तमुतमानो अर्भकं मानवुक्षन्तमुतमानवुक्षितं मानो वधे पितरं मोतमातरं प्रियामानस्तनुमो रुद्ररीरिषस्तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु मानस्तोकेतनये मान आयुषिमानो गोषुमानो अश्वेषु रीरिषः वीरान्मानो रुद्रभामितो वधीर्हविष्मन्तो नमसा विधेमते तन्मे मनस्शिवसङ्कल्पमस्तु ऋतगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलं
ऊर्ध्वरेतुं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमस्तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु कद्रुद्राय प्रचेतसे मीढुष्टमाय तं यसे वोचेमस्यन्तमगं हृदे सर्वोऽह्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमतः सुरुचो वेन आवह स बुध्निया उपमा अस्य विष्टाः सतश्च योनिमसतश्च विभस्तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु यप्राणतो निमिषतो महित्वैकयिद्राजा जगतो बभूव य ईशे अस्य द्विपदश्चतुष्पदः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु य आत्मदा बलदा यस्य विश्व उपासते प्रशिशं यस्य देवाः यस्य छायामृतं यस्य मृत्युः कस्मै देवाय हविषा विधेम तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीगुं सर्वभूतानां त्वामिहोपह्वये श्रियं तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु यो रुद्रो अग्नौ यो अप्सु यवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विमेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु नमकं चमकं चैव पुरुषसूक्तं च नित्यशः महादेवेन तत्तुल्यं तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु य इदगुं शिवसङ्कल्पगुं सदा ध्यायन्ति ब्राह्मणाः ते परं मोक्षं गमिष्यन्ति तन्मे मनःशिवसङ्कल्पमस्तु शिवसङ्कल्पगुं हृदयाय नमः। ॐ सहस्रशीरुषा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वशेषानः यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा अतो ज्ञायागुंश्च पूरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादोर्ध्व उदयत्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वं व्यक्रामतु शासनानशने अभि तस्माद्विराड जायत विराजो अधिपूरुषः स जातो अच्चरिच्यत पश्चाद्भूमिमधो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यम् ग्रीष्म यद्भश्चरद्धविः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधः कृताः देवा यद्यज्ञं तन्वानाः अबध्नन् पुरुषं पशुं तं यज्ञं बर्हिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्षयश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः सम्भृतं पृषदाद्यं पशूगुस्तागुश्चक्रे वायुव्यान् आरण्यान् ग्राम्याश्च ये तस्माद्यज्ञात् सर्वहुतः रजस्सामानि जज्ञिरे छन्दागुंसि जज्ञिरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादश्वा अजायन्त एके चोभयादतः गावोह जज्ञिरे तस्माद्जाता अजावयः यत्पुरुषं यदधुः कतिधा व्यकल्पयन् मुखं किमस्य कौ बाहु कावोरूपादावुच्येते ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यः कृतः मूरो तदस्य यद्वैश्यः पद्भ्यागुं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षोः सूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशस्रोत्रात् तथा लोकागुम् अकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरः नामानि कृत्वाभिवदन् यदास्ते धाता पुरस्ताद्यमुदा जहार शक्रप्रविद्वान् प्रदिशश्च तस्रः तमेवं विद्वानमृतह्य भवति नान्यः पन्था अयनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं
हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मङ्गलं भगवान् शम्भुः मङ्गलं वृषभध्वजः मङ्गलं पार्वतीनाथो मङ्गलायतनोहरः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। अथ मन्त्रपुष्पाञ्जलिः। ॐ जग्नेन जग्नमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर। ॐ भूर्भुवः स्वः भगवते श्रीसाम्ब सदाशिवाय नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। नमस्करोमि।